समस्त को प्रेज द लॉर्ड। ये अवकाश में मु प्रभु श्री कृष्ण को अति बहुमूल्य नाम रे मु स्वागत करे। समस्त को मोर नमस्कार। यही समय मु किसी परमेश्वर वाक्य मु किसी आपन सहित कथा चाहे। यही दिन मानक आमे बहुत किसी प्रॉब्लम देकी आमे गति करूछु। बहुत फाइनेंशियल प्रॉब्लम हो कि मेंटल हारासमेंट हो कि फिजिकल हारासमेंट हो, बहुत प्रकार आमे कष्ट देके दिन मानक आमे गति करूछु। सही विषय आज आपण मान सहित कथा चाहे। आपण माने ए वाक्य को आपण माने सुनंतु, ध्यान रे सुनंतु। परमेश्वर वाक्य को आपण माने वाक्य को पढ़ंतु, तांको सहित प्रार्थना करंतु। प्रभु निश्चय आपण को अनुग्रह करिवे। वाक्य किसी कहबे पूर्व मु आपण किसी विषय मु आपण कहया पे चाहे। जने व्यक्ति से यदि खुशी रे रहू अछि ताहले तेबे जाई से अन्य को खुशी रे रखि परिबो। जदि से निजे खुशी रे रहू नाही, जने व्यक्ति निजे खुशी रे रहू नाही, से अन्य को केबे भी मध्य खुशी रे रखि परिबो नाही। एटा 100% आज्ञा। एटा आपण माने निजे अनुभव करि परिबे, निजे देखि परिबे, माने निजे भी फील करिवे। जदि आपण जदि खुशी रे नहांती, आपण केबे भी अन्य को खुशी देई परिबे नै कि खुशी रे रखि परिबे नाही। आपण जदि नेगेटिव चिंता रे अछि, नेगेटिव थॉट रे सबले रहिबे, निश्चय अन्य प्रति आपण माने केबे भी खुशी देई परिबे नै। सब बे नेगेटिव कथा ही आपण ने कहिबे। जदि आपण माने प्रेरित तार 3 अध्याय जदि आपण ने पढ़िबे, सही समय आमे देखो जने भिकारी को पितर से कहउछंती, मो पाखरे सुना कि रूपा किछि नाही, मो पारे जहा अछि ता हम तुमको दबो अछि। अर्थात आपण को पाखरे जहा अछि ताही अन्य को आपण माने देई परिबे। आपण पाखरे जोडा नाही ता आपण माने देई परिबे नाही। अर्थात आपण जदि खुशी रे अछंती तबे अन्य को आपण माने खुशी देई परिबे, अन्य को आपण खुशी रे रखि परिबे। जदि आपण जदि खुशी रे नाहंती, आपण जदि अपसेट रे जदि रहउछंती, ताले अन्य को आपण माने केबे भी खुशी देई परिबे नाही। आज सेही भाई और भौणी मान मन कहया पे चाहे, जो माने कि मेंटल हारासमेंट रे, जो माने टेंशन रे, जो माने फाइनेंशियल प्रॉब्लम रे, पैसा पत्र न हेबा द्वारा मन रे बहुत प्रकार चिंता, बहुत प्रकार कष्ट रे जो माने अछंती, से भाई और भौणी मान को आज कहया पे जे परमेश्वर को वाक्य रु किसी से मान को सजेशन करिया पे चाहे, से मान को किसी एनकरेज करिया पे चाहे। ए दिन मानक रे आमे अनेक पैसा पत्र न हेबा सकासे बहुत आमे चिंता करिथाउ, बहुत प्रकार समस्या मान को जीवन में आसी थाए। तो सही मान को मु परमेश्वर वाक्य रु किसी एनकरेज करिया पे चाहे। मु आपण मान को दयापूर्वक मु आपण को अनुरोध करुछि, आपण माने दयापूर्वक ए वाक्य को आपण सुनतु, शेष पर्यंत आपण सुनतु। निश्चय प्रभु आपण कथा हेबे, प्रभु आपण को सहित कथा हेबे, आउ प्रभुकर वाक्य को आपण पालन करिवे। निश्चय प्रभु आपण को अनुग्रह करिवे। यही समय गोटे प्रभुकर वाक्य मु आपण सम्मुख पढ़िया पे चाहे, जहा कि आपण माने पाई परिबे। तार आदि पुस्तक तार 26 पर्व तार 12 पद लिखा जाए, अनंतर इसाक सही देश रे कृषिकर्म करी सही वर्ष 100 गुण लाभ कले, पुणी सदाप्रभु तांको आशीर्वाद कले। एठी आमे देखु अछु अब्राहमकर पुओ इसाक सही दिन मानकरे से गोटे पलेष्ठीय राजांक देश रे से बास करुथिले। गोटे गरार से ग्राम रे से बास करुथिले। सेही समय कौन होइछि ना, सेही देश रे दुर्भिक्ष आसी अछि। दुर्भिक्ष माने आपण माने जानुथिबे कि सेही समय मरुड़ी पड़ी जाइछि। अर्थात कौन सी पानी नहीं, कौन सी वर्षा नहीं, कौन सी वृष्टि नहीं। यही प्रकार देश रे गोटे विपद, यही प्रकार देश रे गोटे दुर्भिक्ष हेई अछि। सेही समय इसाक से कौन करुछंदी, से चिंता करुछंदी कि मु अलगा देश को जाइकी, अर्थात मिस्र को जाइकी मु वास करिवि। किंतु परमेश्वर से इसाक को कथा कहउछंदी, परमेश्वर तांको वाक्य दउछंदी कि तमे कुआडे जीवार आवश्यकता नहीं, तमे एइठी रहिबो, एइठी तुमे
ଚାଷ କରିବ, ଯାହା କାମ କରୁଛ ଚାଷ କର, ନିଶ୍ଚୟ ଆଶୀର୍ବାଦ ମୁଁ କରିବି। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ କଥା କହିଲେ, ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ବାକ୍ୟ ଦେଲେ, ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ସ୍ୱପ୍ନରେ କଥା ହେଲେ। ତମେ ଯୁଆଡ଼େ କୁଆଡ଼େ ଯିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ତମେ ଏଇଠି ରହିବ ଆଉ ଏଇଠି ତୁମେ ଫଳବନ୍ତ ହବ। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ କଥା କହିଲେ, ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ବାକ୍ୟ ଦେଲେ। ଆଉ ସେ ବ୍ୟକ୍ତି, ସେ ଇସାକ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ପାଳନ କଲେ। ଆଜ୍ଞା, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ବୁଣିବା, କାଟିବା, ସଂଗ୍ରହ କରିବା ଏଇଟା ପରେ ଆସିଥାଏ। ତା ପୂର୍ବରୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ପାଳନ କରିବା, ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ମାନିବା, ସେଇଟା ହେଉଛି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟ। ଏଇଠି ସେ ବ୍ୟକ୍ତି କ'ଣ କରୁଛନ୍ତି? କିଛି ନାହିଁ ଆଜ୍ଞା, ମାନେ ଦୁର୍ଭିକ୍ଷ ପଡ଼ିଅଛି, ମରୁଡ଼ି ପଡ଼ିଅଛି ଚାରିପଟେ, ବର୍ଷା ନାହିଁ, କାକର ନାହିଁ, ବୃଷ୍ଟି ନାହିଁ, ପାଣି ଟୋପାଏ ନାହିଁ। ସେଇ ଭୂମିରେ ସେ ବ୍ୟକ୍ତି ଚାଷ କରୁଛନ୍ତି, ଇସାକ ଚାଷ କରୁଛନ୍ତି, ଆଉ 100 ଗୁଣ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଫଳ ପାଉଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଥମେ କ'ଣ ନା ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ସେ ପାଳନ କଲେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ନିଜ ହୃଦୟରେ ରଖିଲେ ଆଉ ପାଳିଲେ, ନିଜ ବାକ୍ୟ ଅନୁଯାୟୀ ସେ କାମ କଲେ। ସେ ତାଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରା ଅଲଗା ଥିଲା, ସେ ଅଲଗା ଦେଶକୁ ଯାଇ ରହିବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କୁ କଥା କହିଲେ, କୁଆଡ଼େ ଯିବା ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ, ତମେ ଏଇଠି ହିଁ ରହିବ। ସେ ସେଇଠି ରହିଲେ, ଚାଷ କଲେ, ଆଉ ପ୍ରଭୁ ତାକୁ ଆଶୀର୍ବାଦ କଲେ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଏଇ ଦିନମାନଙ୍କରେ ଆପଣ ଯେଉଁଠି କାମ କରୁଛନ୍ତି ସେଠି କିଛି ପ୍ରସ୍ପେରେଟ୍ ହେଉନାହାନ୍ତି, କିଛି ଆଶୀର୍ବାଦ ପାଉନାହାନ୍ତି, କିଛି ସେଠି ଉନ୍ନତ ହେଉନି, କିଛି ଡେଭଲପ୍ ହେଉନି। ଯେକୌଣସି ବିଜନେସ୍ କରୁଥିବେ ଆପଣ କିଛି ପ୍ରଫିଟ୍ ପାଉନାହାନ୍ତି, କୌଣସି ଆପଣ ଚାଷ କରୁଥିବେ କୌଣସି ଆପଣଙ୍କର ଚାଷରେ ଭଲ ଫଳ ଫଳୁନାହିଁ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆପଣମାନେ ପ୍ରଥମେ କାମ କରି, ପ୍ରଥମେ ଆପଣମାନେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ପାଳିବେ, ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଆପଣମାନେ ଶୁଣିବେ। ଅର୍ଥାତ୍ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଚର୍ଚ୍ଚକୁ ଯାଆନ୍ତି, ସେଠି ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣନ୍ତି, କିମ୍ବା ନିଜେ ପର୍ସନାଲ୍ ଆପଣ ଷ୍ଟଡି କରନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ, ସେତେବେଳେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଆଜ୍ଞା ଯେତେବେଳେ ଆସୁଛି, ଆପଣ ସେ ଆଜ୍ଞାକୁ ଆପଣମାନେ ପ୍ରଥମେ ପାଳିବା ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ପରେ ଆପଣ ଯେଉଁ କାମ କରିବେ, ଯାହା ବି କାମ କରିବେ, ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ତା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଥମେ ତାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ପାଳନ କରିବା ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଆପଣ ସେମ୍ କାମ କରିବେ, ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ କାମ ଅଲଗା କିଛି କାମ ଦେବେ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ସେମ୍ କାମ କରିବେ ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ଯେପରିକି ଆମେ ଦେଖୁଅଛୁ, ପିତର ରାତି ସାରା ସେ ମାଛ ଧରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ହେଲେ ସେ ମାଛ ପାଉନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ସକାଳେ ଯେତେବେଳେ ହେଉଛି, ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଖ୍ରୀଷ୍ଟ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କୁ ଦେଖା ଦେଉଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀଖ୍ରୀଷ୍ଟ ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ପୁନର୍ବାର ମାଛ ଧରିବା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି, ଜାଲ ପକାଇବା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଜାଲ ପକାଉଛନ୍ତି, ସେମ୍ ଜାଲ ଯେଉଁ ରାତିରେ ଯେଉଁ ଜାଲ ସହିତ ମାଛ ଧରୁଥିଲେ, ଯେଉଁ ଡଙ୍ଗାରେ ଯାଇକି ମାଛ ଧରୁଥିଲେ, ସେମ୍ ଜିନିଷ, କିନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ ଭିନ୍ନତା ଅଛି, ସେଇଟା ଯେ ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟ ତାଙ୍କ ସହିତ ଅଛନ୍ତି। ହେ ମୋର ପ୍ରଭୁଙ୍କର ଲୋକମାନେ, ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆପଣଙ୍କୁ ଅଲଗା କିଛି କାମ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ କହୁନାହାନ୍ତି। ଆପଣ ସେମ୍ କାମ କରିବେ, ସେମ୍ ବିଜନେସ୍ କରିବେ, ସେମ୍ ଚାଷ କରିବେ, ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରସ୍ପେରିଟି କରିବେ, ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ଯଦି ଆପଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଆପଣ ପାଳନ କରୁଛନ୍ତି, ଯଦି ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ଅନୁଯାୟୀ ଆପଣ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଆଜ୍ଞା ଅନୁଯାୟୀ ଆପଣମାନେ ଚାଲୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ପରମେଶ୍ୱର ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ଦେବେ। ପରେ ଆପଣ ବୁଣିବେ, କାଟିବେ, ସଂଗ୍ରହ କରିବେ, ଜବ୍ କରିବେ, ବିଜନେସ୍ କରିବେ, ଚାଷ କରିବେ ପରେ, କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଥମେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ଆପଣ ପାଳନ କରିବା ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ, ପିତରଙ୍କୁ କୌଣସି ଅଲଗା କାମ କରିବା ପାଇଁ କହୁନାହାନ୍ତି। ସେ ସେମ୍ ଜିନିଷ, ସେ ସେମ୍ ଜାଲ, ସେମ୍ ଡଙ୍ଗାରେ ଯାଇକି ସେମ୍ ସମୁଦ୍ରରେ ସେ ଜାଲ ପକାଇବା ପାଇଁ କହୁଛନ୍ତି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଈଶ୍ୱରଙ୍କର, ଯୀଶୁଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର କଥା ସେ ମାନୁଛନ୍ତି, ସେ ଜାଲ ପକାଉଛନ୍ତି, ବହୁତ ସାରା ମାଛ ଆସୁଅଛି, ଆଉ ଲୋକମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଡାକୁଛନ୍ତି ସେଇ ଜାଲକୁ ଟାଣିବା ପାଇଁ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଆଜ୍ଞା, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଏନକରେଜ୍ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆପଣ ଯେଉଁ ବି କାମ କରନ୍ତୁ, ଯେଉଁଠି ବି ଆପଣ ବିଜନେସ୍ କରନ୍ତୁ, ଚାଷ କରନ୍ତୁ, ଯେଉଁ ବି ଜବ୍ କରନ୍ତୁ, ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ସେଇଠି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ଯଦି ଆପଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ସହିତ ଆପଣ ଚାଲୁଛନ୍ତି, ତାହାକୁ ନେଇ ଗୋଟେ ପ୍ରାର୍ଥନାର ସହିତ ଜୀବନ କାଟୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚୟ ଆପଣଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଉନ୍ନତି କରିବେ, ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ଉତ୍ତମ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ଉତ୍ତମ ଜୀବନ ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିବେ। ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏନକରେଜ୍ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଆପଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟରେ ଚାଲନ୍ତୁ। ପରମେଶ୍ୱର ବାକ୍ୟ ତାଙ୍କ ଦାସମାନଙ୍କ ମୁଖରେ ଯେଉଁ ବାକ୍ୟ କୁହନ୍ତି, ସେ ବାକ୍ୟକୁ ପାଳନ କରନ୍ତୁ, ସେ ବାକ୍ୟ ନେଇ ଜୀବନଯାପନ କରନ୍ତୁ।
आ जो वाक्य को आपण पर्सनल स्टडी करंदी से वाक्य अनुसार आपण निज जीवन को सजारंतु प्रभु निश्चय आपनको अनुग्रह करेंगे। हे मोर प्रभुकर लोक मैंने मुझे आपको कहया पे चाहे आपणकर भार को ताहांक ऊपर दिंतु आ परमेश्वर हालुका भार को आप बहन करंतु प्रभु आपको अनुग्रह करेंगे। प्रभु श्री कृष्ण गोटे कथा कहती हे भारग्रस्त लोक समस्ते मो निकट को आस मु तुमको विश्राम देवी ये वाक्य आप भरोसा करूँ ताहां निकट में आसतु आपणकर समस्त चिंता जहाँ भी फाइनेंशियल प्रॉब्लम हो जहाँ की समस्या हो फैमिली मैटर हो जहाँ भी जेकोसी समस्या आप परमेश्वर प्रभु यीशु को आपरे प्रभु निश्चय आपको समाधान देवे। हे मोर प्रभुकर लोक मैंने परमेश्वर वाक्य कहूना कि आपण को करोड़पति करने कि कोटिपति होगापी परमेश्वर वाक्य आपन कहे ना परमेश्वर वाक्य कहे जे आपणकर समस्त आवश्यकता आपणकर समस्त विषय को परमेश्वर पूर्ण करेंगे से फुलफिल करेंगे। परमेश्वर आपण आवश्यकता को जानती से आपणकर आवश्यकता संपूर्ण पूरा करेंगे। मुझे विश्वास करे ना कि ईश्वर निकट में आसिले आम करोड़पति होगा कोटिपति होगा ताहा मुझे विश्वास करे ना आ परमेश्वर वाक्य मत से कहे ना परमेश्वर वाक्य कहे आपणकर आवश्यकता को से पूर्ण करेंगे। से आपण मैंने परमेश्वर भरोसा करूँ परमेश्वर निकट विश्वास करूँ प्रार्थना करूँ आपण कंटिन्यूअसली सहित आप जड़ित रुहतु प्रभु निश्चय आपन को उन्नत करेंगे। प्रभु निश्चय आप फैमिली को जत्न ने परमेश्वर निश्चय आपणकर जत्न ने प्रभु आपन सहित अच्छा। थैंक यू। गॉड ब्लेस यू ऑल।